चारण वाळे रे चावो भलो। चारण वाळे रे चावो भलो। अगनवंशी माता दादल रे उदर उपजिया। धणी रो नाम बड़ो नखते। कान सुत केवता, कान सुत केवता रे पूरब भरी को। माता दादल रे उदर उपजिया। आ माता रमायो गोद। तो नखत बना री और भभूता सिद्धादे री कलजुग रे मांयने सजनो एक आ मूर्ति है, सिद्धि पुरुषां री मूर्ति है और चमत्कारिक मूर्ति है। ई मूर्ति ने नखत बना री फोटो ने देख देख भगतां सेवा झाली है। दो चीज हूँ बचिया है। आज बांरे घर रे मांयने भलो होयो। मद और मिट्टी, ई दो चीज हूँ बचिया है। नखत बना री फोटो री सेवा करी है। इण सेवा रा फल आज भगतां रे सामी नखत बना री एक भभूति रे मांयने करामात है। तो सिंधगरु धाम जूनी और पुजारी धर्मचंद जी सोनी और धाम रे माथे सुबह शाम हाजरी बजावे रामेश्वर जी सोनी और बांरे पीछे पीछे सेवा करे है मांगीलाल जी सोनी। तो आ नखत बना री आ मूर्ति है नी, आ बड़ी करामात है। और ई मूर्ति रे मांयने जिकी दादे री और बना री जिकी आ नूर है चेहरे ऊपर, आ बड़ी करामात है। हाँ, तो भगत किसी प्रकार देखो, हाँ, ई मूर्ति री फोटो ने देख पणा, और किसी प्रकार आ नखत बना री दो अगरबत्ती, सुबह शाम री जोत, और धणी रे आगे बैठ पणा 2 मिनट नाम लेवणे रो समय मिलियो है। तो किसी प्रकार देखो, ई छावली री फरमाइश करे है गज्जू भाई नोखा आळा। और बिल्कुल हगळे भगतों ने आ छावली बढ़िया लागी। तो किसी प्रकार देखो बना ने याद करे, कांई बना रे कुण गावे के थारी फोटूड़ी ने देख सेवा, हे सांभी रे नखती बना, सांभी वो सोलंकी बना। गुरुदेव सीताराम जी पंचारी बड़ी मीठी गावता। नखत बना री जितनी भी छावलियां है, किसो भी कलाकार गावे, तो बिल जरूर बाने सीताराम जी पंचारी आली जिकी आवाज ही बीरो लटको लाणो पड़े, चाहे दोरो और लावे, चाहे होरो और लावे। हाँ, नहीं जिते बी छावली रो रूप को बणे नी। हाँ, मगरे री गायकी रो रेखो तो लाखणो ही पड़ी। तो सीताराम जी पंचारिया जठे गा गया नी, बठे हमें लारे भले गावण आला कितना ही, चाहे मैं हो और चाहे कोई दूजा तीजा हो, बा माया नहीं बण सके। अर बे कहता हमेशा ही के छोरा मर जाऊंला, बाकी थामे लारे बिल्ली पी जावेला। अर हुणण आला मुंडो उतारेला के जे अठे सीताराम पंचारियो होतो तो गावतो। अर हकीकत री बात है, काल परसों री बात है। पिताजी कानजी री डांगड़ी रात होती चारणाले रे मायने, इतो मेळो लागोड़ो तो दुनिया दूर दूर हूँ आवड़ी होती। जिका गया नी जिकरो मन खुश हो गयो, रह गया नी जिकरो पिस्तावण को मिटे नी, हमें पिस्ताई दे। पण बो मेळो देखे जणे, अर बी मेळे ने, अर बी डांगड़ी रात री सत्संग ने देखी नी जणे सीताराम जी री याद आ गई हगळा ने। कि जे अठे डोकरो होवे तो गावे ही गावे। तो देखो बा माया तो अलग ही, और बा सेवा अलग होती, बे आदमी अलग होता, बे आपरी नेम और किरी माथे होता। भगत कई कई तो एड़ा नखत बना रा दीवाना होया, ज्यां धर्मजी सोनी है, ए तोल जी है, ए नखत बना रा भजनां रा, नखत बना रे दर्शन रा तो दीवाना है ही, बाकी हिताराम जी पंचारिया रे दुनिया पूरी दीवानी होगी। कारण बियां री आवाज में बुलंद आवाज होती। बे गावता नी जण ओछी को ताकता नी, लंबाई बधता राबड़ बधे जाई। तो हमें बात तो बात है कोनी, बाकी हमें धाको दिखावे, कोई के हितराम जी रो हाळो है, कोई के हितराम जी रो चेलो है, यूं कर पड़ो म्हारे आवड़ी है ताबे। बाकी गायकी है कोनी, बस हाजरी है। अरे थारी मूर्ति ने देख सेवा, हे सांभी रे नखती बना, हे सांभी वो सोलंकी बना। हे दादा म्हाने दर्शन दे। अरे बाबू मुकेश। और जे अगर आज 2022 रो जागरण है, हिंद गुरु धाम रो आठवों विशाल जागरण है। और आज जे अगर भगत तन मनूं हुणे, बीरे बेड़ा पार है, तन मनूं गावे, बीरे बेड़ा पार है। और जे तन मनूं थोड़ी नाच पणी हाजिरी लगा दे नी, तो उसका बेड़ा पार है। एक बार छोटी सी हाजिरी लगा दे, देखो, हमको ना करो ना, अठे नाचणो हो जे नी, दूसरी जगह नाचणो को पड़े नी। हाँ। और ब्याह वाले डीजे माथे तो हगळा ही नाचे। पण सिद्धां रे दरबार रे ऊपर भगवान रे कीर्तन मांयने कोई बिरला ही नाचे। अमर हो जाओ भैया। जय हो। सांची रे सोलंकी दादा, दादा म्हाने दर्शन देवो जी रे। अरे बना म्हाने दर्शन देवो जी रे। ये बढ़िया। बोलो सिद्ध गुरु धाम की। क्या बात है, वाह भाई, अमर हो जाओ भाई। दर्शन म्हाने देवो जी रे। अरे दादा म्हाने दर्शन देवो जी रे। बोलो तुम्हारे श्याम की। जय हो, जय हो दादा, जय हो दादा। बोलो सतगुरु धाम। बोलो श्री नखतबना की। बोलो जमलेश्वर की। थारी।